सर, ये मुंडा उड़े टेके बेटा, टेडी बियर ना टाक है। एसी साफ करेगी। एसी की जाली साफ करनी पड़ेगी, कम कूलिंग कर रहा है, धूल आ रही होगी उन पे। टेडी बियर ना हटा दे बेटा। यो दब गया होगा रिमोट। लक्षिता, फोन पकड़ बेटा एक बार, ला मैं उसकी जाली काटूंगी। जल्दी पकड़ एक बार, ले। मैं साफ करके लेके आऊंगी ना। यहाँ पा जो रे। खा ली वे गोले की टॉफी? हाँ। ये पायदा नीचे नहीं खाई रोटी। ना। पर जो अपने पिंडी का काप तक नहीं जपती पिंडी। हाँ। कपड़े तो साफ करके ले जाना पड़ेगा। लेकिन तो धूल आ जाए, कभी हवा ना पास होती ना, तो फिर कम ठंडक करे। क्योंकि उसके साथ तो थोड़े काम झड़ते दादा वाले ब्रश पे देख, कभी दिखती भी कोनी इनके लिए। है ना? हाँ। हाँ, नरी भूंडी हो रही है। इससे तो ज्यादातर एसी हवा ना देते सही डाला। जरा ये देख कितनी धूल पड़ी है। हवा पास ना होती, धूल आ ये भी वापस होगी। जाला सा बन गया। हाँ। उधर मगर लगी तो धूल पड़ा उधर। बेड की चादर चेंज करो ना, जब साफ हो गई। इतना जाला बन जाए उसमें। कितनी ज्यादा। हो गए ना साफ? दिखण लग गया ना, हाथ में देखी थी ना, लागत थी ना। हाँ। उसने भी कपड़े तो साफ करने पड़ेंगे। और कपड़े तो साफ करने पड़ेंगे। रोक लूं? कितनी, देख, कितनी ये जाली बन गई ना। हाँ। हाँ। ना तार 12 बजे अंधेरा होया पावे ना। फिर कदा बखत तो चलना तो देख लो ना, फिर रात हो रही है, इतनी माँ रोटियां का लाग रही है, क्या 8 बज गए होंगे ना? 8 बजे। रोटी खाऊंगा ही मैं। बेबे आई, आई ना दोनों में आधा घंटा हो गया, पर अंधेरा हो गया, आऊंगी तो मैं खड़ी खड़ी आई थी एक रात। मैं रोटी खाऊंगा ही। ये फर्राटा तो भैंस के बाहर रखे। न्यून करके हाँ, गर्मी ना लग रहा है ना। हाँ। मैं मीनू का बेरा लेना ही है, तो मीनू बीमार हो रही, तब मैं फटा दूँ, मैं मीनू बड़े दिन में ठीक होगी। मीनू, ठीक हो मीनू। देख, मीनू का मोती झारा लकड़िया आया था, कई दिन में ठीक हुई है। देख कितनी बोदी होगी, अब मेरे तो भी पतली होगी, गति सारे सूट चलने लगे। अरे। मैंने कह रही हरामजादे, तू कह रही क्या बोल रही है बालक। यो ऊपर रंग एक घंटे। मैं तो खिचड़ी खाऊंगी, थोड़ी सुबह आएगा आगे मेरे। आएगी तो रह रहा होगा, बड़ा घी देती हूँ। प्यारी खिचड़ी। आई मना लू ना का आई क्यों तै? कौन ले बे, नीता का छोरा रे लफांड है, कदे मौसी दिखा दे मने वो लोग, मैं पास दिन दिखाऊंगी तने मैं। ए माँ। चल मैं क्या, आपको बांध कर बोला लाठी दे। जब तक है, तू कहे, नीता वो लोग ना बनाती, क्या वो लोग बनाए, 10वीं 12वीं, 12वीं क्लास में हो रहे, ये लफांड है, ये फोन ना उल्टे सुल्टे बोल रहा है। अरे, पानी पी। बस माती है ना, इतनी बड़ा यार है, देख जा। हाँ, तब से रहने दे उसने। बना के। हेलो। के बना दिया इसमें रिंकू? ये चटनी। चटनी। मैं तो खिचड़ी खाऊंगी। ये मां लस्सी बनेगी, है? ये मां लस्सी बना। बेबे, भैंस कोन्या, भैंस बेच दी है माँ। या ब्याह होगी बिकट। दिन में दिखाऊंगी, अंधेरे में के मना दिखता। या हमारी रिंकू, रिंकू मार देगी मैं। नहीं, काट दे, मैं क्यों दिखाई। अरे देख, वो ऊपर चढ़ रहा है। दक्ष, मत छेड़ा उसने। ए मां, गैस पे पो लिया करना। बेबे, गैस पे मन्ने गर्मी घणी लाग गई। बेबे, थारी ताई की बहू बीमार हो रही थी, थारी ताई ने काम करवाना पड़ा। हाँ, बहू, इब गर्मी बन रही है, बहू के दस्त लाग रहे बेचारी के। के करा गर्मी में, कई दिन में ठीक होई ही। मीनू मोती झारा लिकड़या था। यो भैंस पे फराटा ला रखे है। करमबीर कड़ा जा रहा माँ? बहादुरगढ़ जा रहा है। वो मैंने फोन करया था, न्यू बोला मैं तो बाहर सूं। आ रहे, पड़ जाओगे। चार्जर ना पावे उसा करमबीर आले फोन का। ऊपर होगा। क्यों ना रात ने बांदर कोनी खंडावा के? फिर बताए ना। बहुत बच्चे बावरे न्यारे दिखे हैं, नून तो प्रेमता हूँ जब बांदर। ऊँ ये टेक राख रहे ना, तो कभी एक एक दाना खंडा पाओगा बगड़ मां के। गेर दी साने। उठी ना आज मैं बखत है। आदत सी हो जाए, बूढ़े बालक स्कूल में जाओ ना, ये छुट्टी होंगी जब फिर आदत खराब हो जाएगी। हमारे पहली बार तो थे वो बखत तो उठी। फिर मैं बखत तो नहीं सोई थी। कल मैंने फोन कर देखा रात ने, मैं बस हो गई थी। गोबर, ये इतना गोबर करे थारी भैंस। अरे तो भैंस दो इकट्ठी आई से ना ऊपर। ये दक्ष उठ का आ गए, दे सारे सुते उठ का तो सारे के सूझे पावे। दिखा दक्षु, गुड मॉर्निंग। सुनी भी कोनी, थोड़ा तेज बोल। Good morning. अच्छा। मॉर्निंग। हमारी पोछती उठ गई। ऊपर चिंटू पापा। उठ रही इसकी मम्मी, कड़ा सो। ये चाय पीवेगा, दूध पीवेगा। बेबे, भैंस दही बेच। मोल ले दूध या गला रखे के दूध। दूध या गला रखा है। इसी बकवासी चाप आ गया जना माँ। बेबे, जो घर का दूध हो, उसा दूध कोई ना दे। समझ गई? गाय ले लो। गाय ले लो तो फिर बेचो। बेरा, मन्ने तो कूलर की गर्म हवा लागण लागी, तस लागी, फिर उठ गई मैं। कई बार पानी खत्म हो गया। कल भरया था, जिसमें टूटी आई थी। गर्मी नहीं होने लगी? गर्मी होने लगी, जब वो खत्म हो गया। चलो, मैं बखत तो चलाया। फिर कल थोड़ा मैंने बखत तो चला दिया होगा, वो ज्यादा है ना, तो चाल जाए तड़के। ना, ये डाउन तो कर ले पड़े। वो आज तो जावेगी। चल लगा, रात ने क्या था, चल इनकी बार लेके जाऊंगी तना मैं, ठीक है? लाग जाओगा ना जी तेरा? नहीं, भाई रे आवड़े प्रियांशु, लक्षिता रही। तू भी पे बैठेगा। देख, कदे ये पावे, कदे पाप मरवा ले तू। अरे, छेड़ दे होगा तू इन्हें। मनु कहेंगे, "आंटी है, टी शर्ट पावा अब ना।" तो नहीं ना, रिंकू पहन ले, मैं भी कति घस री, मारी खानदानी बलियान हो रही ना। तो ठीक। चिंटू डर पर आ दिया फिर। वो न्यू कहा कर बोला, देखो, हरामजादा व्लॉग में नहीं आंता, एक ही बार लेऊंगी, कदे काट देनु, क्यों लिया मैं? हाँ, नुगरा है, नुगरा। इनका मैं तन्नू का बताई, बालक नु लग अंडे जा बोला ना, वीडियो में के बनावे? एकली री भी नीता बैठी बैठी के बनावे? मोनू तो के मैं बोला पड़ा, उसका बड्डा तो यो तो कती ना आवे। कितना ले? 3 किलो? 3 किलो। मेरे फिर भी चाय पानी में लाग जनता होगा ना। हमारी चा दे मोल के दूध मत इसी न्यारा ऊपर पानी सा तरता देखा है, तेरी चा। ओहो। ओहो के। एक तो भैंस के, एक में दूध या मार के ले आवा, के बता मार दे। नाम नहीं गिरते कति। नहीं गिरते। तो वे अगला दिन लिकड़्या है ना माँ। दिन तो लिकड़ेंगे। हम ना फिर देख ले बे, जून की छुट्टियां में कि मैं तो गर्मी। गर्मी घणी हो जा। हम तो इब जाडे किया में आवांगे यार, नीता आवगी तो बीच में एक आधे दिन आ जावांगे फेटण ना, तो बेबे गर्मी हम दुखी हो जावे हैं, क्योंकि सब कै ये एक एक दो दो कूलर पावे हैं, माणस घणे हो जावे हैं, सबने न्यारी न्यारी चाहिए जगह गर्मियां में। या बात ठीक है ना। हम तो एक बार तो दिवाली धोरे सिखावांगे। हाँ, जाडे में चाहे कितने आ जाओ, जाडे में चाहे कितना सो ओढ़ ओढ़ कर। गर्मी की तो बहुत मुसीबत हो जा सै। ना उठे के ऊपर चार्ज लेने जा रहा, चार्जर वो उठ तो गया। ये मैं चाह पी ले जीने में बैठ कर। के? आराम तै आज उतरया। लाग जाऊगा के मेरे फोन में? उल्टा पड़ गया, देख भीतर। दिखाऊं तो गिर पाछे ते दिखाऊंगी फिर। सब क्या है, मैं घी गेर गेर पिया कर तू, देख कितनी बोदी होगी। कै दिन रहा? एक महीना हो लिया। 2 महीने। ये देख। सारी चाह पी मैं ही बम, तड़के तड़के कटोरी में गला कर। सही कहा माँ, चाह में भी घी गेरा कर और सब्जी में भी गेर कर खाया कर। वो सानू है, मोल माल का ते दूध हो, अपने गिलासे के दूध कर लेगा। बुआ देख, एक मिनट में पीऊं। नवाओगी के माँ? यो नहावेगी भी, इनकी दादी ने करेगी तैयार ना। यो नहावे, यो तो खाना कोनी माँ। सर, सर देखा और इसका मुंह दिखा है यो। कोना दिखाती तो कोनी दिखाती। दिखा है, मम्मी दिखा है, तो दिखना है ना, दक्षिण आवा है। देखियो का बछाण का, हाँ। और रिंकू ने सारे का कर दी है झाड़ू सुबह सुबह। अरे उठाया, गुड मॉर्निंग। करवीर सब ते लेट उठा यो। नु का पापा छो मांगे, चार्जर लेण गया था। के बनावे है? के बनावे? कॉफी पिया कर तड़के तड़के तो, चाय ना पिया कर। दिखाती तो ना, मैं तेरा मुंह दिखाऊं। ये देखियो रेडी हो गया है और विहान भी, दोनों नहा लिए हैं। ये देख ले बे, बालका ले भी इतनी शर्म आनु काम न नंगे ना दिखाइए। देख विहान, अरे कौन दिखाती दे, यो रेडी हो गया। अब बनाऊं वीडियो, अब दिखा दूं बेशक। हैं? नंगा नहीं दिखाना था के? हैं? नंगा नहीं दिखाया करे। क्या था बालक है बेटा, इब बता तू। नहीं? इब दिखाऊं। न्यू कसे इब दिखा। किसकी है यार? मेरी। कै बजे का है इनका स्कूल में? 8। 7:50 बता। एक वो था, मिलजुल कर कर दिए हैं दोनों ने रेडी। पैर ले रे, पैर ले तावड़ा यार, वो लेट हो जाओगे फिर। ले। इब दिखा दूं? और इब तो पैर लिया रे, लांडी होगी थारी भी पैंट। प्रियांशु भी नु ये बेरा मखा तम बदते भी ना दिखते, लत्ते लत्ते छोटे हो थारे। अरे दादी करड़े नवावला मसळ के, है ना? करड़े मसळ है ना विहान, है ना? करड़े मसळ है ना दादी? अरे गर्मियां में आप उतर जा गई। मैं भी प्रियांशु ने के बता आप भी नहा ले, के मैं नवाऊं, फिर उसने तैयार हो लेवा आप जब भाई पैर के कपड़े में खाना खुना बनाऊं इतने। इन्हें सिखाया कर, आप तो पैरा करीब तू जूते जाते, अपने बाल बुल वो करने। मीठी भी बना रहा है, चीनी गेरी थी कि ना? चीनी गेरी थी। ये है नीता का छोटा छोरा बेबे, बड्डा मोनू है रे, सबतै बड्डी रिंकू, फिर मोनू है, फिर यो है। ना उठा जानता माँ। पड़ी पड़ी धोरै तो। ये छोरे नै 10वीं के पेपर दिए, रिजल्ट आ गया, 98% नंबर लिए। छोटी मोटी बात ना भी, 98% नंबर लेणा, और 11वीं में हो गया ही भी हो। ठीक हूँ ना मैं, पड़ी पड़ी धोरै तो काम करवा ले, चालणा बस का कोई ना। मेरी माँ नै पड़ी पड़ी नै बाळक नवा के उड़ै बैठा के तैयार कर दिए। पड़ी पड़ी मेरी माँ कासण धो देगी, पड़ी पड़ी मेरी माँ रोटी पो देगी। यो हांडणा फिरणा का कोनी होंदा बेबे जी। गोसे पाथ आओगी, ऊपर गोबर चढ़ा दे बैठी बैठी। हाँ माँ, करणा चाहिए, अपणा हाथ पां चालै इतणे, कोई ना काम तै मरता। अने छोरे बहू का सहारा बणना चाहिए माणस नै। मेरे तो गोड्डां में दर्द ना तो मैं तो बावली दो भैंसां ना हांडण दूं। रखा ना करती के। मैं की एक बाट नहीं देखा, मन्नै कदे अपने थारी देखी थी, ठाए कदे सुते। इब इब उठ जावै हैं। फिर? तू मेरी गैल चल माँ। और तू उड़ै मेरे घर का सामान कम्मा ना मंजवा उड़ै, तू बाळक बाळकां की संभाळ राखिए बस। मन्नै बाहर भीतर किते आणा जाणा पड़ जा, जब मेरे बाळक बाळक ना बेबे, मेरी बताऊं, मन्नै तो इतना ही सहारा बहुत है, तू मेरे बाळकां की वा कर लिए, अर मन्नै सब्जी काट के दे दिया करिए बस। मेरी तेरे बटेऊ की बणे कोनी। बड़खड़ाए रहे हैं वे ना, इसे राजी रहण के माँ। इसे माणसां धोरै मेरा जी ना लागे। हम भी तो डट रहे हैं। छोड़िए बेटा। नरा भड़ोख है ना तेरा फूफा, है ना? जब बच्चों में आ जावे, ये सब नै साग खंडा दिया अड़सन नै। देख, काम करणा जरूर है। ओ न्यू रह्या करे माँ, वो कती भी हो जा, आगां भी करणा है मन्नै तो अपणा। वो सूधा दिखे अपणा काम, इब बताई सब वो करे हैं अपणा काम। के मुंह न से भी घणे काम है ना माँ। अब काम तो माणस नै होया है, पर काम ना हो तो फिर बताइए।